छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन संग जयंती खुटे अउ आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। खबर म आगू बढ़बो। धमतरी रुद्री के रक्षित केंद्र म जिला के वीर शहीद जवान मन ल श्रद्धांजलि देत हुए शहीद के परिजन मन ल सम्मानित करे गइस। पूरा प्रदेश म हर बछर के भांति एहू बछर 21 अक्टूबर के धमतरी रुद्री के रक्षित केंद्र म पुलिस स्मृति दिवस मनाए गइस, जिहां कार्यक्रम म शहीद के परिजन समेत जिला के तमाम जनप्रतिनिधि मन अउ जम्मो पुलिस विभाग के अधिकारी कर्मचारी मन ह भारी संख्या म उपस्थित रहिन, जिहां धमतरी पुलिस अधीक्षक बालाजी राव ह शहीद के परिजन मन ले बारी-बारी ले मुलाकात करके उकर हालचाल पूछिस। ये कार्यक्रम म धमतरी जिला के प्रभारी मंत्री अउ छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री कवासी लखमा ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होइस।